जन्म एक ही चीज से 8 जना के जन्म हुई। 8 जना में के राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, विभीषण, जटायु, संपाति, एक जना और बाड़े, एक जना और बाड़े। चलता बबुआ 5 मिनट न ते बरा कथा तकावला पर बाथा हो जाता। अरे बाप रे बाप, इ त सहतवार गए रहन हमर गांव के नाम जरिए बा सहतवार कदम के 30 रुपया मिल रहो है, खाली 30 रुपया में कहला है पिटाई रहल तो ना कहला है। वो कमेटी के धन्यवाद है, जनता जनार्दन के ध्यान धन्यवाद दो कि तोहरो आवाज लोग जब सुन लेता तार जैसा नमाज बानो ओसन के चुवाइल पाड़ी मुवत खाना बोलत हो। हमार हायो देख लो बहुत एकर मार्केट बा। अभी काल के करे कोई वीडियो वायरल भइल बा, काल के हई धोतिया उठा के साफ असही देखौले बजाओ आ 2-3 महीना के वायरल भइल बा मंचे पर आ दोनों वीडियो को हम कमेटी के लोग के देखे जाए। अरे रउआ सब के ब्यास ना मिल रहा है, अरे महाराज बोलला पे पिटा जाए। अस्थिर अस्थिर गोस्वामी बाबा लिखता नहीं एक कला भैया का लिखता है अनसन सहित मनुजायव तारा लीनो दिनी कर बंसउदारा महातप कीन्हा अच्छा अच्छा बिन जी के फूफा बने सिकंदरपुर से पुरस्कार दिल बने हार्दिक अभिनंदन बजे जयकार बा ते दशरथ कौशल्य रूपा कौशलपुर प्रगटे नर भूपा वचन सत्य सब करी हो परम शक्ति समेत अवतरी हो हरि व्यापक सर्वत्र समाना प्रेमत प्रगट हो ही मैं जाना। प्रसंग के जब हम शुरुआत करो तो वह सबके तनी जानल पहचानल लगे बाकी आगे चल के यही में हनुमान जी के जन्म बा कौना घड़ी के बात था। राजा दशरथ जी के चौथा पर आ चुकल बा और सब कुछ भरल बा बाकी गोदी में तीनों रानी के गो लड़का नहीं है। दशरथ जी के आसन इंद्र के सभा में उनका सिंहासन के जरी लागत रहे और जब अप्सरा लोग के नाच देखस और नाच देख के जब घरे लौटस तो सिंहासनमा के इंद्र भगवान धोआ देस। एक दिन नारद जी पहुंचले कहले कि हे इंद्र भगवान जकरा के मान समान दुलार प्यार रहुआ इतना देने और करा गइला के बाद उ जौना सिंहासन पर बैठेले वो सिंहासन करवा धोआ देनी ई हमरा बुझात नहीं है। कहले कि हे नारद जे निसंतानी होला जहां बैठेला उ गज पर जमीन अशुद्ध हो जाले ऐसे उस आसनवा के हम धोआ देनी। आई बतिया ऋतिक भैया जाके नारद जी दशरथ जी से बता देले यही बतिया का तगलानी भइले बबुआ। गोस्वामी बाबा लिखतनी सत्य प्रकाश बाबा अपन स्नेह दुलार प्यार देतनी और वकील साहब हमार छोट भाई बाड़न विनय ठाकुर जी हमरा फूफा के लड़का बाड़े सब के यहाँ बताओ नहीं कुछ ऐसा व्यास बने कि ना बताओ जाए ना छुदुर हवा सब। हाँ हाँ जा भगवान तारा के बनल रह
बाकी भाव का बा ए सत्य प्रकाश बाबा गोस्वामी बाबा लिखता नहीं एक बार भूपति मन माहि भयउ गलानी मोर सुतनाहि गुरु गृह गयउ तुरत महिपाला शरण लाग कर विनय। दशरथ जी गुरु जी के लगे गइल बड़न अब वशिष्ठ बाबा के चरण में धके आ कहल के बाबा सब कुछ भरल बा बाकी गुलाल बिना मन दिनों रात चिंतित रहता। ना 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 मैंने हो तनी लइया उहे लग जाई कि छोटी मोकी बिटिया रे सावन के झूला। दशरथ जी गुरु जी के चरण पकड़ले बड़े कहता रे कि भइले ना ला ला नवा आइला चौथा बनवा भइले ना ला ला नवा आइला चौथा बनवा पूर्व जन्म में कवन चूक कोइनी जगवा में अग्नि सतानी बनी गइनी कवनी करानवा हो कवनी करानवा हो उदास कइले मनवा कवनी करानवा हो उदास कइले मनवा। वशिष्ठ बाबा कहले कि हे राजा दशरथ तू एगो लइका खातिर परेशान बाड़ो तारा घरे लइकन के तल लाइन लगे वाला बा धीरज धरहु हो हाहि सुतचारी त्रिभुवन विवित भगत भयहारी। तनी एक कल भैया गुरु जी कहले अरे धीर धर मन में सुनाए हमार चला धीर धर मन में सुनाए हमार चला एगो लाल खट्टी तरसत बाड़ा एगो लाल खट्टी तरसत बाड़ा घरवा में लग जाई मेला हमार चला घरवा में लग जाई मेला हमार चला। कहले कि कैसे कहले कि ओकरा खातिर तारा पुत्र यज्ञ करावे के पड़ी श्रृंगी बाबा के बुलावे के पड़ी श्रृंगी ऋषि ही वशिष्ठ बुलावा पुत्र काम शुभ यज्ञ करावा प्रेम सहित आहुति मुनि दीन है प्रगटे अग्नि चरु करलीन है। फिर लेके निकलल बाड़न अग्नि देवता आ दशरथ से कहले कि हे दशरथ ले जाके तीनों रानी के खिया दो हई खीर ह। हे कौशल्या रानी सुमित्रों के बोला लो अपना बहन के कई के भी बोला लो आ तीनों रानी है खीर खा लो तनी लइया उहे लाग जाई। एक कोनो एनी के बिरहिया भाई गौल रहल अरे खड़ी बस मुंह हमार गोरिया आके बैठ जा शायद विजय लाल जी गौल रहनी का विजय लाल यादव आहा ए घरी तो वहां के इतना निमन हमरो गीत गावता नहीं कहना का भइल बा सोना और में संवाद ऐसा लगौले बने कृष्ण भगवान। ब्यास जी एक निवेदन है क्या कारण है कि हमारे दर्शक उठ उठ के वापस जा रहे हैं ये आप लोग की रिस्पांसिबिलिटी है नहीं सुनिए बताओ हम लोग कार्यक्रम हमार बतिया तनी सुन देखिए दो गो चीज ऐसा बा जन पर बांड में खा लगावल जा सके हम नहीं है तो हमारे मैदान लगा रहा हम कोनी होने लटने के व्यवस्था बा जन्नी अब केहू के पौरो पेशाब करे खातिर ना उठे दे तब एकरा खातिर हम क्षमा प्रार्थी बानी। अब आपके बात के बाद मेरा कोई बातें नहीं है अपने जी तो केहू जात नहीं खाली पौर पेशाब करे खातिर जात आदमी फेर आवत। चलिए ठीक है अरे महाराज का कहना अरे वो सब काहे ओने जाता नहीं
अरे वो सब उहे करे के बात है जेबे नाला बा महाराज आई है में करी ना है करी ना करी अरे बाप हो बाप मन तो करता कि हमारे लागल बा कदी काहे खाए पूरा खाली स्थान था भर नीलू भैया बने नीलू भैया नीलेश भैया हम राउर क्रिया खा के कहते हैं हम जब से आइल बानी हेलो तबे से लागल बा हम बोली ना मत बोली हमार क्रिया खा के का करबो ना कसम से कहते नहीं क्रिया खा के झूठ ना बाकी का करो इतना गजन बाकी जाय लायक नहीं है 2 मिनट बबुआ आहा तनी यही लाया बाजा कि छोड़ा तू मन के फिकीर गोरिया फिर हई खाला छोड़ा तू मन के फिकीर गोरिया फिर हई खाला हमार शिष्य बड़ा सुशील कुमार यादव जी माला पहनौल ठीक बा मैं व्यासन के माला ना पहनौल अपना से जिन निमन गावत होके ओकरा के माला पहनाओ न तारा से आवाज ओकर निमन बा आ न मुंह निमन बा अल्ले जाके माला पहना तोरा माला पहनला के बाद का कहला सुन लो कमलेश देहाती के चेला हन ठीक है बा अरे गुरुजी राउर चेला हम बन जाता है रात भर सताती जी गोड़ हे धरती तू फाटत काहे नहीं खो अरे महाराज गौनिहारा का नाम कोनो बेचाता है ए बबुआ ना बेचैता बाकी तार होई व्यवस्था ठीक हम कहतन कि तू काहे गावत तार रोज बड़ा में तेल लगल ई खीरा दलहन श्रृंगी ऋषि ज्ञानी आ जगवा के तपस मिलबा रानी अरे तो खुल जाई तो हर तक दीर गोरिया फिर होई खाला खुल जाई तो हर तक दीर गोरिया फिर होई खाला नीलेश दीपू जी पत्रकार महोदय आकाश गुप्ता भोला जी बहुत बहुत रुपया पुरस्कार देनी हार्दिक हार्दिक अभिनंदन जय जयकार बा अब खीर लेकर राजा पहुंचल बड़ा आ तीनों रानी के खीर बटाता ए जब घटना घटल बिया मंटू भाई बेलौली आले हमरा के पुरस्कार दिल बनी सादर स्वागत अभिनंदन बा जय जयकार बा अब खीर के बंटवारा होता कोशिला बड़बाड़ी अपना खीर के हिस्सा में से निकाल के आ सुमित्रा के देता रे के कोई भी अपना भाग से खीर निकाल के पहले तो 3 हिस्सा में लागत खीर ध्यान दे पहले 3 हिस्सा में खीर लागल बंटवारा भइल आ तबले घिरतियाची नाम के एगो चिल्होर रहे तनी कहानी जब से मोड़ ली घिरतियाची नाम के चिल्होर जो अप्सरा रहली अशराफ से चिल्होर हो गई आई खीर के बंटवारा होत रहे आ खीर के बंटवारा भइल आ 3 जगह हिस्सा लागल जना में सुमित्रा के हिस्सा जवन खीर रहे चिल्होर अपना चोंच में दाब के आ लेके उड़ गई आये ने रावण के जब मालूम भइल बा कि खीर के बंटवारा होता हमर दुश्मन जन्म लेवे वाला बने अपना माई से कहले कि माई तोरा जियते तोरा बेटा के काल जन्म लेवे वाला बा आ तू जिया तारू वाह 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 अरे भलैया या माई हो भलैया या माई कैसे होई बोला आई अरे भलैया या माई कैसे भलैया या माई कैसे वंदना रिकॉर्डिंग स्टूडियो तिरमुहानी गायक हरिकेश हलचल जी के तरफ से भाई बहुत बहुत रुपया पुरस्कार हार्दिक हार्दिक अभिनंदन जय जयकार करो बैठल एगो माला ले लेबा छूट गरो नहीं हां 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 ए बबुआ काल जन्म लेवे वाला बाटे हमार माई काल जन्म हमर लेवे वाला बाटे हमारी माई आई बतिया ब्रह्मा जी दिहले हमसे बता भलैया कैसे होई हो भलैया कैसे होई हो बोला मोरी माई अरे भलैया कैसे होई भलैया कैसे होई हो बोला हम अब बेटा के कारण रावण के माता के कसी बिलाई के रूप धके अयोध्या में जाता रही आने घिरतियाची जोन चिल्होर बनल बड़ी एको खीर के हिस्सा लेके उड़ गइल बड़ी कथा के जब खड़ी पाई करतनी कैसे कि आदमी के देह देखतनी कब हेने होने
कुछ गिरावत नहीं सब का जौन भी गिराव नाला में गिरावल जाओ खाली बा